त संगवारी हो, हमर यहाँ मैडम हा लगभग एक हफ्ता हो गया मोबाइल ढंग से नहीं चलाए। तो चलो ओकर मुंह ला दिखात हों, आप सब झन वीडियो में बने रहा, काबर कि बिना मोबाइल के रह नहीं सके, तेखर वजह से ना। त संगवारी हो, अभी मैं आ गए हवं पंडरिया कवर्धा क्षेत्र ले आने वाला बस, यानी बस स्टेशन रायपुर के। और अभी फिलहाल हमर यहाँ मैडम ह वही दे उतरे हवय ना, चारों मुड़ा ल देखत हवय, जाने। और दूसरा चीज ये है, सबसे बड़े बात, स्टैंड ला धरे खड़े हवय, और ओखर मोबाइल बिगड़े हे, एक हफ्ता हो गए ना। देख सकत हा एदे ओखर मुंह ला। एदे, एदे। त अभी फिलहाल घर गे रहिस हवय, और घर गे रहिस हे त नइ आवं कहिके बोल के गे रहिस हे, मगर अभी फिलहाल जब मोबाइल खराब होइस हवय त फेर एला वापिस आए ल पड़ गए। एदे, एदे। त कैसे लगिस हमर मन के वीडियो, एला जरूर बताहू भाई, ठीक है। और लगातार अभी हमर मन के ब्लॉग वीडियो फिर आही, कोशिश पूरा रही, जाने। एदे, एदे। आइस हे। एदे। आ गया आखिरकार में। गाँव के असर ह पड़थे, ओकरे वजह से मैं नहीं जाऊँ भाई, ठीक है। बड़ा मुश्किल में यहाँ गोरियाए हवन, हमर दाई ददा का खा खुआ रही, भगवान जाने। अभी फिलहाल आप सब झन वीडियो में बताहू कमेंट करके कैसे लगिस, और नहीं आवं कहिके गे रहिस हे, अभी फिलहाल आ चुके हैं, ठीक है। जस्ट आए हम यहाँ बस उतरे हैं। हाँ, रायपुर में, रायपुर के बस स्टैंड। मोबाइल ह खराब होहे तब आहे, नहीं तो उनका दाब नहीं आते। ठीक है संगवारी हो, कम जय जोहार, जय छत्तीसगढ़।